राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियों, आज तो बेबे मैं अपना सूट सीमू हूँ। कई दिन का धरया था, धो धा के तो धर रख्या था। ये मखा ल्या सीम ल्यां, ये नुए धरे रहेंगे, पैर पूर लेंगे, के बेरा कद मर जावां। अपना का करे, पैर ले अपना बेबे धर दे और का। कुछ पैर लेंगे अपना, एक आधा कुछ दे देंगे, तो ये अच्छा था। जम्फर तो सीम दिया बहू ने, मखा ल्या बे सलवार या मैं सीम दूंगी, वा सीम्या करा हाथ आली गल्ला है। अर या मेरी है पायां की, मखा इसकी भी सर्विस सी हो जाएगी ना, तो वा कहवै थी, तक मैं सीम दूंगी दोनों चीज। मखा ना, इसकी भी सर्विस सी हो जाएगी, मखा मशीन की, अर मैं सीम दूँ। तो बेबे, म्हारे बड्यां की कहावत है एक, है के देणी आवै बणाई अर घट्या बतावै सूत। तो बेबे काम भी कर ल्यांगे अर बेबे कुछ बात भी कर ल्यांगे आपां गल्ले गल्ले। तो इसका मतलब है बेबे, है के एक लुगाई ना दरी बुणनी दे दी किसे लुगाई तै, और बणा दी उसने दरी, दरी बण के तैयार होगी, बेरा दे दिया उसने, बोल्या, बेबे तेरी दरी ले जा, अर बणा दी, मन्ने तैयार कर दी है। तो वा आगी लेण दरी, जिस लुगाई ने बणवाई थी वा दरी, तो उसका व्यवहार बढ़िया कोन था बेबे। वा नुए काम करवा के ना सब पै, अर नुए नाट जाया करदी, मेहनत देण तै उसकी। तो बेबे उस गल्ले भी उसने नुए करी। तो जाके देख्या, जमा बढ़िया दरी बणा राखी, टेम पै काम कर दिया उसका। तो बोली, बोल्या, बेबे ले अपनी दरी, अर बेबे बणाई दे दे। तो वा अपना देख देख के न कहा, दरी तो बढ़िया बणा राखी है, फिर के कमी काढूं मैं भी इसमें, कमी भी कोन दिखदी कुछ। औरां नै दिखावैगी फिर या, इसमें किमे कमी भी कोन दिखदी। तो उसने के कह्या फिर लेके न दरी, बोल्या, मेहनत क्यां की दूं तन्नै? बोल्या, बेबे मेहनत तो देणी पड़ेगी, जे मन्नै दरी बणाई तो। बोल्या, दरी तो बणा दी तन्नै, फिर तन्नै तो म्हारा सूत राख लिया बेगाणा, सारा सूत लाया कोनी दरी के। तो भाई, जिसका व्यवहार ना बढ़िया हुंदा, तो काम में नुए नार चक्कर काट दिया करे हैं। तो इसका मतलब हमने किसे का भी मेहनत का भाई पीसा रखणा नहीं चाहिए। बाहण बेटियों, के बेरा अगला किस मजबूरी में क्यूकर अपने बाळकां नै पाळ रह्या है। उसने उसकी दरी बणाई थी तो अगली ने मजबूरी में ही बणाई थी, कुछ शौक में तो बणाई नहीं। और बढ़िया काम कर दिया अगली का। तो न्यू तो कहणा गया इसी तीसी में, बोल्या, बेबे तन्नै तो बढ़िया काम कर दिया मेरा, अर टेम पै काम कर दिया, और उल्टी उसे के गळ में घलगी। इसी इसी लुगाई भी होवै है, अर के तन्नै तो म्हारा सूत रख लिया। तो दिया ही नहीं बेबे उसने तो। तो या गलत बात है बिल्कुल। किसे की मेहनत के पीसे रखांगे, के करें हैं, कई काम तो करवा ले हैं, अर फेर मेहनत देंदे हाण जोर पड़ै है, कै तो अगला नै चोर बणा देंगे, और ना तो उसमें काम में कमी काढ देंगे किमे न किमे। तो बेबे बाहण बेटियों, या जमा बिल्कुल गलत बात है। किसे की मेहनत का करी का पीसा हमने बिल्कुल नहीं रखणा चाहिए। और गरीब की हाय न्यू कहा करें हैं, उस भगवान के घर में गरीब दुआ देवेगा तो वा भी जावेगी, और गरीब बददुआ देवे है नी, तो उसकी भी सुणाई होवे है उस भगवान के घर में। वो म्हारे बड्यां ने कही है नी, है के मत सता गरीब नै, रे मत सता गरीब नै, वो रो देगा, उसका मालिक आ गया तो तन्नै तीन जहान तै खो देगा। तो बेबे या बात सै, है के भगवान के घर में सारी सब किमे लिखत में होवै है। हमने कोई भी काम इसा नहीं करणा चाहिए जिसका हमने पाछे पछताणा पड़े। और किसे की मेहनत रख के, किसे का वो करके न, मान लो दूसरे की कमाई रख के न, कै काल जी सकै आदमी, कै काल भी नहीं जी सकदा। हम 1 रुपया किसे का रखांगे तो हमने वो कदे न कदे मान ले तारणा तो पड़ेगा वो कर्ज। तो कर्ज के गैल ब्याज भी होगा, वो ब्याज भी चुकाणा पड़ेगा हमने। तो या ध्यान रख्या करो रे बाहण बेटियो, कि हम किसे गरीब कै दो आने फालतू चले जां, उसमें कोई बात नहीं, तो दान हो जावे। अर किसे का पीसा राखांगे, मेहनत का पीसा राखांगे, तो या इससे घटिया और कोई बात नहीं है, बहुत घटिया बात है या। तो ये म्हारे बड़्यां की कहावत बहुत बढ़िया कहावत सै है, अर ये साची बात सै सारी, साची बातां की कहावत बणै है। तो वो कहा करै है नी, एक चल्या गया लासी मांगण पड़ोस में, अर जिसकै लासी लेण गया था, उस लुगाई कै आँख में थोड़ा सा फर्क था। तो जांदे बोल्या, बोल्या री दादी काणी, सीत घालिए। वा बोली, बोल्या रे बेटा, तेरे बोल में रसाई होंदी तो मैं तेरे दूध ए घाल देंदी। तो इसका मतलब है भाई, जै हम किसे नै भी मान ले नाजायज बोलांगे, गलत बोलांगे, तो उसका प्रभाव तो म्हारे माँ बापां लग पड़ै है। इज्जत भाई सब चाहवै हैं, चाहे छोटा हो चाहे बड्डा हो, मान्ना हाँ, इज्जत हमनै सबकी करणी चाहिए, छोटे की भी, बड्डे की भी, सब इज्जत के हकदार हैं। हम इज्जत तै बात करांगे, तमीज़ तै बात करांगे, तो म्हारे माँ बापां तक शाबाशी जावेगी कि देखो फलाणा फलाणे के बाळक कितनी तमीज़ तै बोलै हैं, कितनी इज्जत तै बात करै हैं, कितने बढ़िया संस्कार दे राखे हैं इनके माँ बापां नै। तो आप माँ बाप नै गाळी दिवाण का कारण मत बणो, शाबाशी दिवाण का बणो। जितना हो सकै अपणा बढ़िया काम करो, कर्म करो, मेहनत करो और किसे की हक हलाल की खाओ, चाहे थोड़ी खा लो भाई, इज्जत की खाओ और हक हलाल की खाओ, उसमें बहुत संतुष्टि मिलै है। अर हराम की खावांगे, हराम की में तो भाई कदे भी शांति नहीं मिलेगी हमनै। अर ना हराम का पीसा डटदा, हराम का पीसा आवेगा नहीं, हराम का पीसा हमनै भी वो हरामे बरगा लागै है। मेहनत की कमाई तो हम जड़ै 5 रुपये बरतणे होंगे, ओड़ै नू सोचांगे चार में काम चाल जा, और हराम की कमाई नै नू सोचांगे कि पाँच बरतणे होंगे, ओड़ै 10 बरतांगे, के कमा राख्या है, फ्री में मिल रहा है। तो बहन बेटियो, ये म्हारे बड्यां की कहावत बहुत बढ़िया कहावत है और ये साची बात है सारी। तो बाळको, ध्यान राख्या करो, यू अपणे मेहनत की खाओ और ना किसे का भाई, किसे नै नाजायज तंग करो, गरीब नै, और गरीब का मेहनताना कदे भी नहीं राखणा चाहिए। दो पीसे फालतू चले जा गरीब के तो बढ़िया है, तो भला हो जा उसका भी बेचारा का, राजी हो जाओ। 10 रुपये भी फालतू चले जा तो 10 रुपये में राजी हो जाओ, तो 10 में भी 10 काम चलावेगा अपणे। और जिसके भाई है देण में, उसके किमें फर्क नहीं पड़ता। तो बहन बेटियो, बस अपणा बढ़िया ढाळ रहो और मेहनत की खाओ, इसतै बढ़िया कोई भी बात नहीं है। तो या मेरी वीडियो बताइयो बेबे किसी लागी। सीम ल्यो मेरा सूट देखो, यो घर तै ल्याई थी नी, दिखाया था आप तै मन्नै, यो ताऊ पै लिया था कपड़ा आळा पै। गर्मी का है यो, मखा सीम ल्यूँ, पहर ल्यांगे, के धरया धरया वो करेगा यो। तो या मेरी वीडियो किसी लागी बेबे बताइयो। राम राम, जय हरियाणा, जय।